चूड़िया बोले क्या बोले, कंगना बोले क्या बोले, पायल बोले क्या बोले, साथ सजने का छूटे ना हो, अरे साथ सजने का छूटे ना हो। आहा इतना मस्त से फ्राई करो न बना के मोच। पापा कहो कि हो रानी हम मोच एकदम सीधा टाइटे को के रख रे बारू। सिनरी के क्यों ना कपटलिया भल भल किनाते कर खून रे बाई। फुनौना हो फुनौना। आहा इतना मस्त से बनाए न हमार जीजो खुश हमू खुश सब कोई खुशे खुश। देख रू कैसे मछली काटल जाला। अब सिखा दी छिनार कहीं का। अरे ताजा ताजा हवा में राया चबा के खेला खेला लाली बाली का दवा से हो कता फील जोनी थोनी के दिल धड़कावा राजा जी सोनिया सोनिया तोनी ससरा कावो राजा जी। भूत बाबा आयो तू बाबा आयो सास माई सब अतिया का चिल्लाती रे। जब देखो तब चिल्ला के तो रात हो गल बका रे कटाइल मछरिया। सास माई तू बवा आइल रे दरवा देले बा तू भावा मछरिया लेके भागता। देखत लो कि ना डेंगाता बा देख ल नटंगी कर दली वो काम धनी करे के लरानी मछरी काट त के तार लेके तू भाग गई बिंद का देख का ह बूर दे मुहा में ना ओ हमारा घरवा में मछरिया काट रही है तो आ कुछ ना होई त का करबी ओजे मुआ देता रखे चल देखा कुछ करे के लूर नहीं खे डह के रखले बाड़ू आ कहां भूत बारे जा कहां सवत मछरिया त एजे बल कत भूतवा लेके भाग गई ना कट भी काट दी हम अपने से तो कत रे हम तो कत रे तुम बैठ के काट के भागल का गोली देखो भाई हम दे लाइन न बनी हो जीव से कुताई में न बा ए जे कहां कुछ बा भूत पिचास तारा घर में आवताटे दिन दहाड़े न्यूज होता भमर में बानी ना लो गरम गरम मसाला हम पिसतनी तू दम कोटाबू तुरंते छनाई आ दून जनी बैठ के चाप के खाए की ठीक है। अच्छे जा डेराइल ना जाला ना देले बाबू जा अब तू जा हो सवत जा सास होई सवत ना त हुर दे जो रे फटकाती जो ना देराई जादी कहीं के वो मन में हो जाता ही बड़ा रे हमके लागता ढ ले बहो हमके लौकत रहता हां जरूर कोनो क्षेत्र तो ना भूत में बारिश कइले जरूर कोनो क्षेत्र हमरा के जल्दी से पोछ बना के जाके बना के खाई न वो तो हमके भूतवा मुआइए देले रहत रे माई अब हम दे राई भो लौके तुम्हारा दुई बास बेलखन निकल जाई मारा निकाला का निकाली भमर में बादू हम जानते नहीं की भमर में ना आयो बाबू हट ए सास माई फेरू आइल बा मछरी छान के घर में अब का तोरा हो गई बाप रे दैया ओए बा तू सुस्तो नहीं खे हम तो अपनी दिन पर छिनर ता सामने न गोइया कुछ रहा मछरिया बटले लेके भाग फूर क्यों रे ओ घरी मछरिया लेवल तो मछरिया सामने भी फिर मछरिया गोइल हां देख छिनरी हाय काटत है चौथा बा ना हां तो अब नहीं खेबो जा मछरी माने ये भोसड़ी डागले बियाह में तू को छोटा लेके आइल चल देखा ही आ बाय हॉस्पिटल के लगा रे मछरिया रे ओका मुंह न अगर धोइबो न तो लागी ल हमर मछरिया आयो तू बाबा हमर कोई हाथे मोय कपार हमर चू गलु ची धो में बानी याद ना निमन मछरी भाकुर मंगाइले रानी मछरी
तारू तारू भमर लेके गई भरम केहू के देली है ना चोरा के बड़ा तो बनेला ओको बताई चेहरा हां फिमिन में देखो न सुका पनो रहले करिया फिर न निम देखता नी हमारा यार बात गोश खोजल उहे ही गोरकी हमारा घर भूत आके थोड़ा मछली उठा ले जाई हो भाई आखिर मछली लेके कोई पागल के पागल बना के पता गांव में करब हो ऐसे छोड़ देब हमारा 2.5-3 किलो मछली है छिनरी अपना के महान समझले आए ऊ का धंधे के हमार चोरा चके खा ली त हम ना खा पाईब छिनार तोरो से बड़का चलबाज हनी छिनार एक नंबर के हनी अब सबत आई हो माई त कटतो नहीं के जे कहतनी मरत गेम मरत जाके याद निमन पहुंच कि निमन से काट उहे मार के बालू पिछवाले बा मार के बालू बाप रे किधर आइल रे आय तो ओए बड़ी चाटे लग फूक तो पच देना अरे चटनिया रे का चुटनिया कटी के हमरा घरे आके पतो हिया बोतल वीर बन गलू आ गइन त मछली टप दे उठा लेलू वीर बन गलू ई हमार मछली त बाज है करा से बाज मछली चाहे तो तू जरूर बचबू पागल चननी हो छास में बाज के झगड़ा कम खा के खा जइहो जा तू बाज आयो दादा मारा बेच बोई पे तार मछली का बिया मछली काटती हर कोंडा बाबा बनल बार हर कोंडा ई हरबू तू ई हरबू पता के त जा के पसार देबे Fiore. मेरी बन ले बिया नैहर के छाटल छिना हाउ और नहीं त का छिनारे नहीं रहर में लेके यार खाली ढुकत हो निहुर के जन जाना काहे हम ऐसे कइले बानी काहे कोले बड़ वो काहे हो छिनारी एक दिन बनाओ तरी अपना जीजा जी खाती मुर्गा बड़का बड़का लेग पीस कटवैले रही ओकर गर्दन हेते त कटवैले रही फटाक सिंदरिया चोरकली भाग गई आय हमर जीजा ने त पानी पी के सुतना रात के तो ओकर बदला ले लू ह काहे न लेब त जानत नहीं खुजे ओकर से बदला लेवेला कैसे बदला सधावे ले कैसे हैं? सधाइया? कैसे हम हो? जानत बनी गलती कइले भी लेकिन जान तरू मछली कितना महंगा बा भाकुर काहे मुर्गा हमर सेतिया में आई रहे रोडा पे पहिले रही हम का जन मुंह पोतल बोल हमेशा कहते सही मुंह कोनो निहार सोसई रह जी त का करबू तू तो चाहत खुद करिया बालू तू चाहते बा या बन त का करी छिनरो का करी एक दिन धगा दा मोर देबरा उठ जाइए सन त मछली चरा तो सीसीटीवी कैमरा में पता चल के केने से केने गइल में त हम का जानती हो वो नतिया को लगा के बवाले कइल बा गली में गली में लागल बा डॉक्टर साहब कोई में देखनी हो डॉक्टरवा 2 रुपया कमात नहीं के एगो लगा देबा टीवी देखे वाला के जेही आवत उहे दिखत रहत हटे आवा छिनरो कहीं ना लेके गइल लू एगो तो हमारे भी बाटे